कफ सिरप मृत्यु मामलें श्रेसान फार्मार निर्देशक जी रंगनाथन होइछन्ति गिरफ। तेबे कफ सिरप मृत्यु मामला एवं सारा देश में चहल सृष्टि करिछि। एहार तदंत पई नियुक्त एसआईटी तमिलनाडुर कांचीपुरम रे थिबा कंपनी निकटरू गुरुत्वपूर्ण कागजपत्र औषध नमूना उत्पादन रेकर्ड जबत करिछि। सेभଳି मध्य प्रदेश पुलिस स्रेसान फार्मार निर्देशक जी रंगनाथन को गिरफ करछन्ति। बुधवार राति रे पुलिस तांको विषय रे सूचना देबा पई 20,000 टंका पुरस्कार घोषणा करथिले। मध्य प्रदेश सरकार द्वारा गठित एसआईटी टीम बुधवार गुरुवार मध्यरात्रि रे चेन्नई रे चढ़ाऊ करी रंगनाथन को गिरफ करिछि बोली छिंदवाड़ार पुलिस सुपरिटेंडेंट अजय पांडे कहछन्ति। तेबे रंगनाथन तांका पत्नी को सह फेरार हो जाइथिले। चेन्नई रे चेन्नई बेंगलुरु राजपथ कड़े रंगनाथन को अपार्टमेंट को सील कर दिया जाइथिया बेले कोडम्बक्कम रे थिबा तांकर पंजीकृत कार्यालय बंतिबा देखा मिलछि। सेभଳି पुलिस शिशु रोग विशेषज्ञ डाक्टर प्रवीण सोनी और सिरफ निर्माता स्रेसान फार्मास्यूटिकल विरोध रे भारतीय न्याय संहिता धारा 276 एवं 105 अनुसार मामला रुजु करछन्ति। छिंदवाड़ा शिशु मानकर मृत्यु पर तमिलनाडुर ड्रग कंट्रोलर मध्य कोल्ड ड्रिंक सिरप नमूना परीक्षार एथिरे मात्राधिक डाई इथालिन ग्लाइकोल परी विषाक्त पदार्थ पाइथिबा जानिबाकु पाइथिले। आउ एहा परे एगुडी को बैन करा जायथला। ब्यूरो रिपोर्ट प्रतिदिन टीवी।